मुगे भयण काजा सायन परतून घार येयली कित्याक आयज जालो तेगे सेकंड डे आनी तुमकां सगळ्यांक येवकार ह्या धाकट्याशे व्लॉगांक. चड व्लॉग करपा हांव ते दीस पावलो ना बट कितें मेट्टे हांवें गायलां आनी हो व्लॉग तुमी बरो करून चोयाय. आसतात गोलमो तुम हाटू रूम बी सात ती भाशेन निटयन दवरला आनी बसकोटे तेश मातशें चिको जाता मागीर काड्या पडा थंय. द बेड इज रेडी. पयलीं मोटरी खंय तेगे चाय लिपोवपाची आनी मागीर थोड़ा सा पैसा मिलेगा हमको आज तो देखते हैं. तुझा वेडिंग मध्ये वगैरे म्हणजे त्यांनी का तरी कसं या एफ्रो ऐकून येता तुला सांगितलं का एफ्रो घालून सांगितला. So ladies and gentlemen, are you all ready to give them a count of 10? We start from backwards. Are you all with me? Yes. आवाज येईना असं भूक लागल्या. Are you all with me? Yeah. Yes. Okay. So we'll start from backwards. Starting with 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. And here we go. I would like to say something about Megan and Priscio. Megan, if you see her, she's always smiling, isn't it? Yes. Yes, her smile takes everything away. And Priscio, I find you very calm and patient. Okay. And one thing, what I saw in them yesterday was they were very calm, patient. Whatever came their way, they took it in a positive way, both together. Both Zaiti Khaldikain, that humbleness was there, and that is what I really appreciate of both of you all. As you start this journey, there will be a lot of up and downs in your life. Always be there for each other. And I wish you a happy married life. Requesting Megan to say a few words. पहिले स्वाती देवा आरका आयच्या दिसापासून आणि केरीत भाशी म्हज्या फॅमिलीक आणि म्हजे सासमायक सासपायक देव बरें करूं आनी केरीत भाशेन आज जमलेल्या सगळ्या लोकांक केरीत भाशेन पाटपाच करा. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू रिंदू. Thank nós marinata aku. Duas, begin.
नाच मरे दोघली गेली सोडा केसट यो डान्स करा आगे मारे एक डान्स करा एक डान्स हां इनको मारे आता मारे I close the door. किधरे दोघली गेल मारे हां पडा बगला गेलाय उभा गेलाय हां हाय नाही त्यांना अशरा हां इंगा बसवला बरगडा बरगडा आओ मैं 10 फोटो डाल मेरे को बराबर बराबर त्यांना काही फोटो काढायचा एक बार काढायचा आवाज येतो हाय बर काढाय ना रे मुझे मारेंगे तो अगो मुगे मास ना काही शिरा होय अगो रॉंग रूम गेली हे आज क्लीन सही क्लीन ना चक्कर ओपन कर ना ओके तो पॉज कर ओ शिट अरे तू बात पेटवून नाही मला किस आई साईब असं आता ना तू पेटे खूप पतन टेक 2 याय आता याय ऍक्टिंग असा ते बसणार लाईट ऑन करून असतो बाबू वाव अरे चल नो वाव ओ बोल सत्य भाषी म्हटले तुला सिस्टर इन लॉन ओ आणि एव्हरीथिंग पॉस्कॉट फुलो पाली येल्लो and with that I'm gonna vlog जाता काबार thank you so much इतू मोग दाखोवपा तुम्ही बरी करून रावाय good night and happy married life to all